जायानो आयज आमची पूजा माळशेची येया जायानो आयज आमची पूजा माळशेची चला जाऊया करूया तयारी देवते पूजेची चला जाऊया करूया तयारी देवते पूजेची येया जायानो आयज आमची पूजा माळशेची येया जायानो आयज आमची पूजा माळशेची तिलावर आमका माळशे येऊन पुढाऱ्याच्या सपनात नमन घालूया गिरीक आता गोड उतराने येया जायानो आयज आमची पूजा माळशेची चला जमूया करूया तयारी देवते पूजेची येया जायानो आयज आमची पूजा माळशेची येया जायानो आयज आमची पूजा माळशेची तिलावर आमका माळशे येऊन पुढाऱ्याच्या सपनात तिलावर आमका माळशे येऊन पुढाऱ्याच्या सपनात परमळीत गोड झाली जीण आमची देवी पुढ्यात परमळीत गोड झाली जीण आमची देवी पुढ्यात उजले आयज आमचे भाग्य उजले आयज आमचे भाग्य जाया पूजेक उत्सवाक नमन घालूया देवीक आता गोड उतराने नमन घालूया देवीक आता गोड उतराने येया करूया तयारी देवते पूजेची चला जमूया करूया तयारी देवते पूजेची येया जायानो आयज आमची पूजा माळशेची शोभित येतो भारायला शोभित येतो भारायला नमन घालूया देवीक आता गोड उतराने येया जायानो आयज आमची पूजा माळशेची चला जमूया करूया तयारी देवते पूजेची चला जमूया करूया तयारी देवते पूजेची नमन घालूया देवीक आता गोड उतराने नमन घालूया देवीक आता गोड उतराने येया जायानो आयज आमची पूजा माळशेची चला जमूया करूया तयारी देवते पूजेची चला जमूया करूया तयारी देवते पूजेची शोभित येतो भारायला शोभित येतो
વેલ ડન, વોટ અ પરફોર્મન્સ. દેશભક્તિ માટે પાગલ હતા. એમને નક્કી કરી લીધું હતું કે આ દેશને મારે આઝાદ કરવો છે. સરદાર વલ્લભભાઈ પટેલ પણ પાગલ હતા. કેમ? કારણ કે એમણે નક્કી કરી લીધું હતું કે આ દેશને એકતા અને અખંડિતતાનો મારે સંદેશો આપવો છે. પરંતુ પાગલ શબ્દની એક એક અક્ષરને છૂટા પાડો. પાગલ. પા એટલે પામવા માટે, ગ એટલે ગતિશીલ રહીને, અને લ એટલે લક્ષ્ય માટે જે ઝઝૂમી ઉઠે એનું નામ પાગલ. આ તમામ કલાકારોને પાગલ એટલા માટે કારણ કે કંઈ પામવા માટે. શું પામવાના તેઓ? એક અદ્ભુત આનંદની અભિવ્યક્તિ પામવાના. ગતિશીલ રહીને ગોવાથી આવ્યા છે ભાઈ અહીંયા ડાંગ સુધી, અને લ એટલે લક્ષ્ય માટે એ લોકોનું એકમાત્ર લક્ષ્ય છે સંસ્કૃતિનું જતન, સંસ્કૃતિનું સંવર્ધન. અને એટલે ગોવાના તમામ મિત્રોને માટે જોરદાર તાળીયા થઈ જાય. Thank you very much for your great performance. Thank you very much. You have concentrated. You have done a marvelous job for the culture of Goa.